घर से बैजू काका के फोन आइल कि तहर बाबूजी बीमार बाड़े। आके उनके देखा लोगन। अपने भैया रामुओ के फोन कर दी ह कि अब वो बच ना पाई हैं, जो दिन चलत आड़े ढेर बा, जल्दी आ जा लोग। सुनते राजू के मेहरारू छान पघा तुरावे लगली। ना बाबा, हमरी मान के नहीं खे, बाप तहार हम जा तू सेवा कर। दिल्ली ना रहे देवे के मन होखे तब नैहर पहुँचा द, हम उहें रह। जब वो मर जाइ हैं तब गाँव जाए। राजू आखिर करबे का करस। वो आखिर मेहरारू के मर्दन रहले। मेहरारू के ऐठल देख के उहो मुस्कियाए लगले। बड़ भाई रामू के फोन मिलौले और कहले तो उहो अच्छा सोचा तानी, कह के फोन काट दिले। दोनों बेटा लोग तो ई सोच के दिर रहे कि बाबूजी के लगे जौन रुपया पैसा भा आथियलम बा, आखिर उ करबे का करिए। जकरा ना दारू पिए के बा, ना मीट मछली खाए के बा, ना दूसरों कोनो गलत आदत बा, उ कितना खर्चा करिए। करस। अगर नौकरानी की तनख्वाह से लेके सगरी खर्चा जोड़ दिया तो वो 10,000 रुपया महीना से बेसी ना हुई। तब वो उनकी पेंशन में से उनकी लगे 40,000 रुपया महीना बच जाई। ई कुल रुपया पैसा मुई है तो लाद के नाम ले जाइ हैं। जब हमनिया के उनके बारिश सही जा तब मर जाइ हैं तो आखिर हमनिया के न होई, चाहे सेवा करी जा चाहे जन करी जा। सालन ले फोन पर फोन भइल, लेकिन दोनों जने में केहू शहर के सुख छोड़ के बाप के बुढ़ापा में सेवा करे खातिर झांकियो ना पारल लोग कि का भइल बाबूजी मुँहले के जियले। लेकिन उनकी पैसा पर आंख सबके रहे कि जल्दी से जल्दी मर जैते तो उनके पैसा से खूब गोल छर्रा उड़ाती जा, कार किनाइत, नीमन घर बनित, इत्यादि इत्यादि। ताकत ताकत आंख झुरा गई, लेकिन बाबूजी मुँहले ना। भगवान पर ऋषियों बरे कि जल्दी से मुआवत नहीं खे कि हमनी के सुख हो। लेकिन बाबूजी आखिर अमृत के घड़ा पी के नानू आई रहले कि कबो मरबे ना करिए। एक दिन खबर मिलल कि मर गईले। अब तो सुनते दोनों जने का खुशी के ठिकाना ना। जल्दी चला ना तो भाग जाई। दोनों जने परिवार के साथ चट दे धमक आई लोग और लागल लोग रोए गावे छाती पीटे। तनी देर रोला धोला की बात तुरंते बाप के बक्सा लागल खंगराए, लेकिन उनकी बक्सा में ना 1 रुपया नगद मिलल और ना खाता में 1 रुपया बैलेंस। देख के दोनों जने के खून झुरा गए। आखिर उनके रुपया भइल का कैले, केकरा के दिहले। हताश होके नेमी प्रेमी से लागल पूछाए। सभे सुनते कह दिहल कि जे उनके बुढ़ापा में सेवा कैल ओके देहले। उनके नौकरानी उनके सेवा कैलस, ओकरा के पैसा दे दहले। सुन के दोनों जने छाती पीट कर रह गए लोग।